ओ संतो स्वर्गा सूं। आयो रे संदेशो, बुलावो आयो भगवान रो। ओ संतो स्वर्गा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। हे संतो स्वर्गा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो भगवान रो। अरे बुलावो आयो भगवान रो, बुलावो आयो भगवान रो। तो भजन की लाइन कही है, भजन का शब्द कही है, संतो स्वर्गा सूं आयो संदेश, बुलावो आयो भगवान को। वणा माता जी ने ध्यान है, अतरा समय बाद मारो यो शरीर प्राण छोड़ देवेला। तो वे माता जी भगवान ने केवे, अरे भगवान, मने मारा जीवा का 5 या 6 मिनट और दे दो, मारा परिवार ने मैं कई केणी चाहूं। तो पहला मिनट में वे माता जी भगवान ने अरदास करे और बोले, प्रभु, 1 मिनट प्रभु माने दो तो, 1 मिनट प्रभु माने दो तो, करां बेटा सूं बात। ए माता जी भगवान ने अरदास करे, हे प्रभु, मने 1 मिनट दे दो, मारा बेटों की बात करनी है। अपना बेटा ने पास में बुलाया और माता बेटा ने केवा लागी, अरे पेटी माही गेणा पड़िया, टिबला माही गेणा पड़िया, आपस में लीजो जी थे बांट, बुलावो आयो भगवान रो। अरे बुलावो आयो भगवान रो। तो बोले कि 1 मिनट प्रभु माने दो तो करां बेटा सूं बात। सब बेटा ने पास में बुलाया, क्यों बेटा, डिबला में पेटी में गेणा पड़्या है, आपस आपस में बांट लीजो, कोई लड़जो झगड़जो मती। पहली बात वो माता अपने बेटा ने केवे। अब दूसरा मिनट का मायने भगवान ने केवे, अरे भगवान, मने दूजो मिनट दे दो। तो किण प्रकार माता जी आगे बोले, अरे दूजो मिनट प्रभु माने दो तो, दूजो मिनट प्रभु माने दो तो, करां बहुआं सूं बात। दूजा मिनट में अपनी बेटा की बहुआं ने पास में बुलाई और क्यों बहुआं कि मैं जतरा दिन जीवी अणी घर ने बांध ने राख्यो और अब अणी घर री संभाल आपरे हाथ में है। बोले, अरे मैं तो घर ने बांध ने राखी, मैं तो घर ने बांध ने राखी, अब थे संभालो परिवार, बुलावो आयो भगवान रो। अरे बुलावो आयो भगवान रो। दूजा मिनट में अपनी बेटा की बहुआं ने पास में बुलाई और क्यों बहुआं, मैं जतरा दिन जीवी अणी घर ने बांध ने राख्यो, अब अणी घर री संभाल आपके हाथ में है। अब तीजा मिनट में किण प्रकार वे माता जी कई मांगे और कई बात बने, भगवान ने केवे, अरे प्रभु, अरे तीजो मिनट प्रभु माने दो तो, तीजो मिनट प्रभु माने दो तो, करां पोता सूं बात। बड़ा माता जी तीजा मिनट में अपना छोटा छोटा पोता पोती ने पास में बुलाया और वे दादी जी वणा पोता पोती ने कई केवा लागा। अरे दादी जी अब स्वर्गा चाली, दादी जी अब स्वर्गा चाली, कुण तो लडावे थारा लाडी, बुलावो आयो भगवान रो, अरे बुलावो आयो मारे राम रो। बोलिए माता पिता गुरुदेव की। और चौथा मिनट में वे माता जी अपनी बेटी ने किन प्रकार की बात कहवे। अरे चौथो मिनट प्रभु माने दो तो करां बेटी सूं बात। चौथा मिनट में अपनी बेटी ने पास में बुलाई, कियो बेटी कि मैं थारा मायरा में तो नी आ सकूं, पर मारी या इच्छा है। ए बेटी, भगवान ने कियो चौथो मिनट प्रभु माने दो तो करां बेटी सूं बात। और बेटी ने किन प्रकार की बात कहवे? अरे मायरे की मन में रह गई, मायरे की मन में रह गई, बीरा भरेला थारो बाती, बुलावो आयो भगवान रो। जय हो। और पांचवा मिनट में वे माता जी अपना पड़ोसियां ने किन प्रकार की बात कहवे, सहेलियां ने किन प्रकार की बात कहवे, बोले, अरे मिनट पांचवो माने दो तो करूं पड़ोसियों बात। पड़ोसियां ने किन प्रकार की बात कहवे माता जी, बोले, आखिरी है मारो मिलणो, आखिरी है मारो मिलणो, सबने है मारा राम राम, बुलावो आयो भगवान रो। बोलिए माता पिता गुरुदेव की। और अंत में छठा मिनट में वे माता जी किन प्रकार की बात अपना पतिदेव ने अरदास करे, बोले, पतिदेव, अरे 1 मिनट प्रभु माने दो तो करां पति सूं बात। पतिदेव ने वे माता जी किन प्रकार की बात कहवे, बोले, अरे रोली मेहंदी चावल लेकर, रोली मेहंदी चावल लेकर, मोतियां सूं भर दो मारी मांग, बुलावो आयो भगवान रो। और जो पति पत्नी के बिछड़ने की बात, 101 रुपये पुरस्कार श्रीमान भरत जी लोहार भजन गायक है। लिखने वाले ने लिख डाले। मिलन के साथ बिछोड़े, असां हुण टुर जाणा है, दिन रह गए थोड़े। ओ, असां हुण टुर जाणा है। लिखणे वाळे ने लिखड़ा रे, मिलण के साथ विछोड़े, पासा हुण टुर जाणा है दिन रे थोड़े। ओ आसा हुण टुर जाणा है दिन रे थोड़े। केरो मटको अरे घड़ियो रे कुम्हार, काया तो थारी रे काची रे घड़ी। अरे माटी केरो मटको, अरे माटी केरो मटको घड़ियो रे कुम्हार, हीरा घड़ियो रे कुम्हार, अरे काया थारी काची रे घड़ी। अरे हरि राम बंदा, अरे हरि राम बंदा रोम ने छितार, सायब ने छितार, घड़वा वाळा ने भूले रे मती। जय हो। बोलिए सतगुरु दयाल की। अरे हरि राम बंदा, अरे हरि राम बंदा रोम ने छितार, ये सायब ने छितार, काया तो थारी रे गजब घड़ी। अरे नव नव महीना, अरे नौ नौ मासा रयो गरब रे माय, अरे रयो गरब रे माय, अरे ऊंधे माथे झूल रयो। जय हो भक्तों। बोलिए सतगुरु दयाल की। और बोले, बोल वचन थे, अरे बोल वचन थे कीधा प्रभु से जाय, भाई कीधा हरि से जाय, अरे बाहर आकर भूल गयो। अरे अनेक नखरा, अरे अनेक नखरा कीधा थे घणा, बीरा कीधा थे घणा, सूरत तो सही बे ओछी रे घड़ी। अरे अनाथ रा, अरे अनाथ रा भरिया रे भंडार, अरे भरिया रे भंडार, उमर तो सही बे ओछी रे लिखी। अरे बांधी मारा सायबा, अरे बांधी मारा सायबा दया धर्म री पाळ, अरे दया धर्म री पाळ, अरे जिण मेरे लागी इंदर जड़ी। ओ, अरठ चाले, अरे अरठ चाले बारुई मास, बीरा बारुई मास, और इंद्र वाली एक घड़ी। बक्सो जी खाती बोलिया, अरे बक्सो खाती, अरे बक्सो खाती बोले साची बात, अरे बोले रे हाची हाची बात।